वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। धुर ते वंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। सिर ते वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इन देह में, काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे, भो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, धर बावन काया, किस विध मैला कीजिए, त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा, मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं, शरणागत सुख राम के, हर मिलियो मुझ माहीं। सभा ने राम राम सा। सुखराम जी महाराज रो एक पद है, पहली पद बोलां है, बोलजो साथे। और सकल पिसता सिर बांधा, और सकल पिसता सी, मेरी रे शरण हंस जो आसी, मेरी शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी, और सकल पिसता सिर बांधा, और सकल पिसता सी। अब तो सकल करत है हाँसी, अब तो सकल करत है हाँसी, नवी रे बात या कांई, नवी रे बात या कांई। ए माया रे भेद भरम में भूला, माया भेद भरम में भूला, सत पिछाणे नाई, सत पिछाणे नाई। ए सत सत केवे रे तिको सत ओ है। सत सत केवे रे तिको सत ओ है। ने अंचर सो कोई, ने अंचर सो कोई। ए कुदरत कला रे केवे सो आ है। कुदरत कला रे केवे सो आ है। निरख परख लो सोई, निरख परख लो सोई। और सकल पिसता सिर बांधा, और सकल पिसता। मेरी रे शरण हंस जो आसी, मेरी रे शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। सकल पिसतासी बांधा, और सकल पिछतासी। के सुखराम तहां कर केहूँ, के सुखराम तहां कर केहूँ, परमारथ के ताई, परमारथ के ताई। ए सत स्वरूप की आज्ञा माने, सत स्वरूप की आज्ञा माने, हंस तारूँ जुग माही, हंस तारूँ जुग माही। और सकल पिसतासी बांधा, और सकल पिछतासी। मेरी रे शरण हंस जो आसी, मेरी रे शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। और सकल पिछतासी बांधा। और संसारियां ने सबां ने पिछतावणो पड़ी और म्हारी शरण यानी सतगुरु देश री भक्ति धारण करी। माया ब्रह्म री भक्ति धारण करिया ने आपां ने कई जन्म रह गया, कई जुग बीत गया, पण जन्म मरण मिट्यो कोनी। ई वास्ते म्हारी शरण में जो भी आए, आनंद पद री भक्ति धारण करी, गुरु पद देश री भक्ति धारण करी, वे आनंद पद री प्राप्ति करी। ई वास्ते बांधा और सकल पिछतासी, मेरी शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी। अब तो सकल करत हैं हासी, नवी बात या कही, माया भेद भ्रम में भूला, सत पिछाने नाही। पहले भी जो सत री भक्ति करता, उन्हें हांसी करे, हांसी करता, आज भी करे। आज भी कई केवे के नवा राम राम वाला, राम राम तो मैं भी कर रिया हां, ए नवा राम राम वाला, ए केवे कि नहीं केवे संसार वाला? तो ई वास्ते महाराज के अब तो सकल करत हैं हांसी, नवी बात या कही, माया भेद भ्रम में भूला। अरे वे माया रा मायने, माया री भक्ति रे मायने और भेद अष्टांग योग री भक्ति रे मायने सत री भक्ति ने वे भूल गया। सत री भक्ति ने भूल गया। ई वास्ते तो कह रिया है, माया भेद भ्रम में भूला, सत पिछाने नहीं। अरे सत सत केवे तिको सत होय, वेने जानकारी नहीं कि सत है कई। सत है एक तो आत्मा री चेतनता सत है, और एक सत है परमात्मा रो स्वरूप निज नाम सतनाम कुदरत कला केवे जको। सत सत केवे तिको सत होय, ने अंश सोही, अरे कुदरत कला केवे सो है, निरख परख लो कोई। इनी परीक्षा कर लो, इनी निरीक्षा कर लो। ई वास्ते महाराज केवे के सुखराम ताण कर केहूँ परमारथ के ताई, मने थारी दया आवे। ई वास्ते मैं थाने ताण ताण ने कह रियो हूँ। जब तक उपदेश री प्राप्ति नहीं करे, जब तक गर्भवास रो दुख मिटे कोनी, और गर्भवास रा दुख जेड़ो कोई दूसरो दुख है कोनी। ई वास्ते महाराज केवे, मने है थारी दया हरी। ई वास्ते महाराज केवे के सुखराम ताण कर केहूँ, ताण ने की वास्ते केहूँ? के सुखराम ताण कर केहूँ परमारथ के ताई, ओ परमार्थ रो काम है। कई है परमार्थ रो काम? एक तो लौकिक परमार्थ है, एक परलौकिक परमार्थ है। लौकिक परमार्थ रे मायने जैसे कोई पो बणाई दी, अस्पताल बणाई दियो, संसार रे मायने शुभ काम कर दियो, वो लौकिक काम है, लौकिक परमार्थ है। और वो परलौकिक यानी जो बार बार जन्म मरण में गर्भ रूपी नरक में आवणो तांतो लागोड़ो है जीव आत्मा रे, वो तांतो खत्म कीकर रे जावे, ई वास्ते वो परमार्थ रो काम है। ई वास्ते मैं थाने ताण ताण ने केहूँ के सुखराम ताण कर केहूँ परमार्थ के ताई। अरे महाराज के माया भेद भ्रम में भूला। अरे महाराज के है वेद भेद की करणिया करे अनंत जुग आय। अरे वेद और भेद री भक्ति करता करता कई जन्म धारण कर लिया आपां ने, कई जुग बीत गया आपां ने, वेद भेद की करणियां करे अनंत जुग आय। मोक्ष न पहुंचो आज लग, ओ अर्थ सूझे नाय, ओ अर्थ सूझे नाय। राह कोई न्यारो होई। महाराज के कोई रस्तो न्यारो है कईं? राह कोई न्यारो होई। असंख जुग गया बीत, मोख नहीं पहुंचो कोई। सुखराम दास राह चालता, नगर न आवे कोई। आ कोई रह सके है कि जिण रस्ता माथे जा रिया हो और नगर नहीं आवे? अरे नगर नहीं आवे तो रस्तो दूजो पकड़ लियो, वो रस्तो है ही कोनी था। ई वास्ते सुखराम दास राह चालता, नगर न आवे कोई। ई वास्ते महाराज फरमावे है, साधु भाई, हे साधना करने वाला भाया, साधु भाई, भजन भेद भेद नहीं है। ई वास्ते साधु भाई समझ सोच रहे उगाड़ा, भेदी बिना बात मत मानो, सभी फिरते हैं आडा। सभी आडा फिरे। जब तक सतपद री भक्ति नहीं बतावे, सतपद री भक्ति नहीं करे, जन्म मरण नहीं मिटे, वे आडा ही फिरना वाला। ई वास्ते महाराज फरमावे है कि सुखराम समझ को कारण जाग ठाम को नहीं। कईं समझावे महाराज? महाराज समझ तीरथ जाय समझ जो लावे, सो घर में नर धारे, रमता राम जहां तां पूरण, जहां समझ्या जहां हर तारे। कईं लिख रिया महाराज, तीरथ जाय समझ जो लावो, अरे तीरथा में जाय ने आ समझ लावो थां, कईं लावो? तीरथ जाय समझ जो लावो, सो घर में नर धारे, के मारो तो मोक्ष रहीजे। अरे मोक्ष रहीजे ही थारो, हैं? वाई घर में धारण कर लो, नहीं मोक्ष में कठे की करे वे? तीरथ जाय समझ जो लावे, सो घर में नर धारे। अरे रमता राम जहां तां पूरण। अरे बे राम जी महाराज कठे कोनी, हैं? रमता राम जहां तां पूरण, जहां समझ्या जहां हर तारे। अरे जो समझ जाओ थां, तो थारे घर में ही वो बधो रही। ई वास्ते के सुखराम, के सुखराम समझ को कारण, जाग ठाम को नाई। वो तो समझ रो कारण है, जगह रो कारण कोनी, ठामड़ा रो भी कारण कोनी के स्त्री है पुरुष है, जाग ठाम को कारण नहीं। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जहां सुण नाम साच घट आयो, तीरथां वारण कोई। वो सच्चो नाम जिन दिन थाणा मायने आ जाई, उन दिन थाणो कल्याण वे जाई। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि ज्ञान खोज हिरदे धर लीजे, निरस बात सो ही नहीं कीजे। ज्ञान खोज, अरे किसो ज्ञान? चार ज्ञान तो संसार रे मायने हर प्राणी रे साथे है। मति ज्ञान भी है, मत ज्ञान माने नहीं, सुरत ज्ञान में न्याव, अवध ज्ञान में सूझसी, लाख कोस को डाव, लाख कोस को डाव, मन परचे सोई करे है। चार ज्ञान ये सबां रे मायने है। मन परचे ज्ञान भी एक आध बताया नहीं है। ई वास्ते ये चार ज्ञान है, पर पांचवो ज्ञान, पांचवो ज्ञान री जब तक प्राप्ति नहीं रेवे, जब तक जन्म मरण मिटे कोनी। ई वास्ते महाराज फरमावे है, ज्ञान खोज हिरदे धर कीजे, निरस झूठी बात कि मैं अठे आया मारो कल्याण दे दी, झूठी बात, बिल्कुल झूठी बात, झूठी है, बिल्कुल झूठी, सच्ची है ही नहीं, झूठी है। आवणो थानो कल्याण दे दी। तो ई वास्ते महाराज फरमावे, निरस बात सो ही नहीं कीजे, से सूरा सायब मन भावे। तीन लोक ताको जस गावे। अरे सूरपणो, सूरवीर वही है सूरवीर जो परमात्मा री भक्ति करे, परमात्मा री भक्ति करे और उन देश रे मायने जाय ने जीवत समाई जावे, जीवत बूझे, जीवत समझे, जीवत होय मोक्ष निवासा। अरे मुआ मुक्त केवे गुरु लोभी, झूठा दे विश्वासा। अरे मरिया पछे केवे मारी शरण में आ जावे, थारे मरिया पछे मुक्ति रही जाई। वे गुरु ही झूठा, वे चेला ही झूठा। जीवत होय दया सतगुरु की, घट में ज्ञान प्रकाशा, केवे कबीर धर्मी दासा, जीवत होय मोक्ष निवासा। जीवता ही उन देश रो अनुभव रेवे, जानकारी रेवे। तो ई वास्ते झूठी बात नहीं कहनी, झूठी बात नहीं कहनी। सूरवीरपणो भक्ति धारण करनी। सूरा राम जी महाराज ने सूरवीर भावे। तो कईं समझावे के तन मन तज रिझक उपाही, तन मन तज, तन मन तज रिझक उपाई, तत ज्ञान हिरदे घट माई। तत ज्ञान ने हिरदा रा मायने तू धारण कर ले। जो ब्रह्म री सत्ता है, तत किने केवे? ब्रह्म री भक्ति। तो ई वास्ते उन भक्ति ने धारण कर, रख विश्वास पुरुष आणी। अरे उन परमात्मा माथे, उन साहिब माथे विश्वास राख, हैं? थारी सब पूर्ति करी। एक साजिया सब सजे रे, एक साज लो थां तो सब सज जाई, और अनेक तरी थां धारण करो तो एक भी कोनी सजे, हैं? तो ई वास्ते रख विश्वास पुरुष आणी, निरख परख होई रवो तत छाणी। निरपख, पक्षपात में मत बंधो। कांई केवे? पक्षपात में मत बंधो, तत्व ने छाणो, ब्रह्म ने पिछाणो, किसा तत्व री भक्ति करनी है। जीव ब्रह्म रे मांय थे स्वयं बैठा हो और चिदानंद ब्रह्म ऊं थानी उत्पत्ति री है और शिव ब्रह्म ऊं थाने रूप मिलियो है, स्वरूप मिलियो है और कर्ता पद ऊं पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण सभी मिलिया है। ई वास्ते किसा तत्व री भक्ति करनी? आनंद ब्रह्म री भक्ति करनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मन सूं एक ध्यान सो कीजे। एक ही ध्यान उण साहिब रो ध्यान। मन सूं एक ध्यान सो कीजे, और बोझ सिर कछु न दीजे। कांई तेला वेला, कांई पीपल पूजणी, हैं? कांई केरिया महाराज, हैं? कांई ग्यारस पूनम, हैं? अरे रामजी महाराज जिण दिन देवे है, जद तक ग्यारस पूनम कांई, जिण दिन नी देवे रामजी महाराज, इण दिन एकादशी रह जाई, पूनम रह जाई, भूखा रहणो। आज तो दे रिया रामजी महाराज, हैं? के मन सूं एक ध्यान सो कीजे, और बोझ सिर कछु न लीजे। सेज वृत्ति में जो कुछ होई, सेज वृत्ति में जो भी रह रियो है, ताकूं आड़ न दीजे भाई। सेज वृत्ति में करो, चिड़िया ने चुगो दो, गायां ने चारो डालो, सेज वृत्ति में करो, थाने कने रहे तो करो नी, चोखो काम तो करो कोनी, और खोटो काम करो, हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे है, महाराज तो के मैं तो अनुभव रा वचन कह रिया हूँ, उण देश री वाणी बोल रियो हूँ, म्हारा वचन अठा रा नहीं है, म्हारा देश रा उण देश रा वचन है। के अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास। म्हारा निजी दास रो, वे सुणजो, दूजो तो जावे जिने जावण दीजो, धक्को दीजो और जाओ, पांच भळा जाओ नी, 10 भळा जाओ, जाओ भाई जाओ। हैं? म्हारा सेठ साहब कहता वे कि उठे जाय ने माथो फोड़ियो जो इतो गूंगलो रेगो। कहता कि नहीं कहता? कहता नहीं? हाँ। ना, नहीं। तो ई वास्ते अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास, ब्रह्मलोक की चाहे वे, सो आईजो मम पास। आह्वान कर रिया महाराज, अरे मोक्ष में जाणो है थाने, म्हारा कने आईजो, ब्रह्म देश में जाणो है, म्हारा कने आईजो। किण देश में जाणो? मोक्ष में जाणो। मोक्ष में जाणो भाई। मोक्ष केवे किने? मोक्ष किने केवे भाई? हैं? थारो रेगो? किनो रियो, किनो रियो बताओ? मोरो छे किनो, किनो रियो? तो बैठो भजन हेंग करिया, किनो मोरो छे रियो? थे पति ने छोड़ने आया, मोरो छे रेगो कांई? हैं? थे छोड़ने आया टाबरां ने, मोरो छे रेगो कांई? हैं? जणा वे के नी के मोरो छे रे जाए। बताओ, बताओ, बताओ। हाँ, मोरो छे रहनो पड़ी। बिल्कुल केवो जो सच्ची बात है। पण थानो मोरो छे रियो कि नी रियो? वे तो आंगलियां हलाओ। अरे, इने मोरो छे नी केवे, मोक्ष इने नी केवे। बिछुड़ी रे नी, 100 चिल्लर अंडा देवे, बच्चा पैदा करे। सांप बच्चा पैदा करे, कितने हजारों पैदा करे। वो तो हेंगा ने खा जावे, उण मोह कठे रियो, हैं? जब पहली तो वा मोक्ष में जाई, उणने तो मोह ही को रियो, वे जाई पहली। इने मोक्ष नी केवे। आपणे जीव आत्मा ने चार तरह रा शरीर मिले। कितना तरह रा? चार तरह। स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण। ऐसी भक्ति धारण कर, ए चार तरह रे शरीर में आवण री इच्छा ही नी राखे, मोह रेवे ही नी। चार तरह रा शरीर में आवणो वापिस मोह ही नी रेवे। स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण सूं सतगुरु कनो भेद देने भक्ति करे, महाकारण सूं अलग रह जावे, उणो मोक्ष रेवे, उणने मोह रेवे ही कोनी। वापिस स्थूल सूक्ष्म शरीर में आवण री इच्छा ही नी धारण करे, तो उणो मोक्ष रेवे भाई। एड़ो मोक्ष मत त्याग दीजो मत ये नानी। रोटियां ना कोड़ा पड़ जावे। तो ई वास्ते मुमुक्षु ने केवे, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण सूं अलग रह जावे, वो कीकर रेवे? साधना करने। यूं तो रेवे कोनी, साधना करने चारों तरह शरीर में आवणी इच्छा ही नहीं रेवे, उणो मोक्ष रेवे, दूजो मोक्ष नहीं रेवे। तो कई समझावे महाराज, ब्रह्मलोक की चाहवे से आईजो मम पास, सो आईजो मम पास ब्रह्म के माय मिला हूँ, जतन करूँ बहु भांत। कितो जतन है। अरे माँ अपना बेटा रे वास्ते कितो जतन करे, गीली गादी है जको गीली कर देवे, खुद है जको गीली में हु जावे और बच्चा ने सूखा में हुवाणे है। इतो जतन करे। इणी तरह महाराज केवे है, मैं थारा वास्ते इतो जतन करूं कि थाने मोक्ष में ले जाऊं और दूसरी जून धारण नहीं करूं। तो ई वास्ते जतन करूं बहु भांत संग कर ले मैं जाऊं, सुखराम हंसा के कारणे देहधारी जुग मास। मैं तो आयो ही वास्ते हूँ भाई, हैं? हंसा रे वास्ते आयो। पहली तो हंस बणो, कागला बुद्धि ने छोड़ दो थां। अरे कागलो तो अच्छी बुरी चीज माथे बैठे, हंस है जको हंस दूजी चीज माथे नहीं बैठे। अरे हंस वो ही है जो ससबद कुदरत कला री भक्ति का धारण करे। ए तेला बेला अलूजे रे मायने नहीं पड़े। हैं? अठे बे काले पीपल ने पूजता, पीपल ने एक ने तो बांधी, पण दो तरह रा रूंखड़ा। एक रूंखड़ो कोनी, देख लो बारे जाए। पीपल भी कोनी, दो है। एक बेरू कोई दूजो ही रूंखड़ो है। हैं? हाँ, दोनों ने बांध दिया भेळा। अब वे मुक्त था जी ने वे ने बांध दिया। जब बेरू था मुक्त रहनी चाहो, तो ई वास्ते के जतन करूं बहु भांत संग कर ले मैं जाऊं, सुखराम हंसा के कारणे देहधारी जग मास, अणबेला देत हूँ सुण लीजो निज दास। शब्द हमारा सांभळ्या, मारा शब्द तो उण देश रा है, मारा वचन कठा रा है? अगम देश रा वचन है। मारा शब्द ने भी सुण ले, वे ने धारण कर ले ही। शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुए घट माय, से सब हंस स्वरूप है, मिलसी हमसूं आय, मिलसी हमसूं आय, नाम मैं लूं घट माय। कितो पराक्रम सतगुरु जी महाराज में, कितो पराक्रम है। अरे मारा हूँ मिलता ही, वेदी जना हूँ मिलता ही, बस सता थारा मायने आई ने घट में प्रगट हुई जाई है। से सब हंस स्वरूप है, मिलसी हमसूं आय, मिलसी हमसूं आय, नाव मैं लूं घट माही। पिछम देश होई हंस, पिछम देश, जको देख्यो ही कोनी रस्तो, वो रस्तो मैं थाने बताई देऊं। उड़ आकाशा जाई, सुखराम जीव सुल जाय के, जम सूं लेऊं छुड़ाय। शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुए घट माय। क्यों? मारा शब्द मजबूत है, पेक है पेक, उणी तोड़ नहीं है संसार मायने। मारा शब्द री तोड़ नहीं है। दूसरा जिता भी शब्द है, वेनी तोड़ है, पण मारा शब्द री तोड़ नहीं है, तोड़ नहीं सके। शब्द हमारा पेक है, भेद दिया जग माय। भरम आवे, इण मायने आवे, महापुरुषां रा वचन भी सुणां, अपना भरम खत्म रह जावे, हैं? अपना शुभ कर्म, भरम कर्म दोनां सूं न्यारा, जांसूं लिव लाई, वा लिव लगाई देवा आपां ने। जो भरम और कर्म है, भरम कई है, अठे आया के मैं अठे जावणो, हिनान करणो, मारो मोक्ष रही जाए, वो थारो भरम है, वो शुभ कर्म है। वो कई है? शुभ कर्म है। महाराज के भरम कर्म दोनां सूं न्यारा। और मैं तो वा भक्ति बताऊं, भरम और कर्म दोनों न्यारा है। जांसूं लिव लाई, उणों लिव लगाओ। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मारा शब्द ऐसा जबरदस्त मजबूत है, पेक है, उणी तोड़ नहीं है संसार रे मायने। और जिण प्राणी रे मायने प्रगट हुई जाई, और जो प्राणी सुण ले ही मारा, चेतो लगाई ने, मन माळवे चित चाळवे, हियो हाड़ोती जाय, वेने नहीं बणेला बाज। हैं? तो भरम करम को भांग के हंस ले आवे जाय, हंस ले आवे जाय, ब्रह्म के लोक पठाहूँ। 1.25 लाख को हुक्म। अरे महापुरुष केवली भगवंता ने इण वारा रा मायने, इण चांस रे मायने, वारो है पारो, इण वारा रा मायने जहाज में बैठ जाओ, निके ऊं ले जाओ, वटो छोड़ो। थां देखो, दो घोड़ा री सवारी करूं, दो घोड़ा री सवारी करूं तो पग भाग जाई थाणा। टांगड़ा टूट जाई। भाई, दो घोड़ा री सवारी काम आवे कईं? नहीं आवे। कने देख लो। तो के तो वा कर लो भाई, के आ कर लो। तो ई वास्ते 1.25 लाख को हुक्म, हंस संग लेकर जाऊं। सुख रामदास फटकार के, अपन फटकार लिखे लिया। अरे सुणो, मारे भाषा ने सुणो, हैं? कार की तिण में कसर न कहाय, शब्द हमारा पेख है, भेद दिया जग माय। ई वास्ते थे भजन करजो, उण धारणा ने छोड़, माया ब्रह्म री भक्ति घणी कर ली, असंग जुग रह गया, फिर भी उण देश में नहीं पूग्या। थां रस्तो वो दूजो पकड़ लियो, दूजो पकड़ लियो, जणे तो अठे बैठा हां, हैं? असंख्य जुग गया भी, मोख नहीं पहुंचो कोई। सुखराम दास राह चालता, नगर ना आवे कोई, आ रह सके कईं? कि थे रस्ते चाल रिया, नगर नहीं आवे। पण वो रस्तो थे भूल गया, दूजो रस्तो पकड़ लियो। तो कईं समझावे महाराज, ओहू अजपो संग कर, सोवंग सांसा जाण। देखो विधि बता, तरीको बतावे, भेद बतावे सतगुरु जी महाराज। ओहू, ओहू किने केवे? ओहू किने केवे? सांस ने। अजपो किने केवे? मन लगाओ। हाँ? मन ने लगाओ। किने केवे? हाँ? बिना करियोड़ो, वे कह रिया बिना करियोड़ो। अरे ये तो शब्द ही कोनी प्रगट रियो, बिना करियोड़ो कठूं आ जाए थाने कने? ये बिना करियोड़ो शब्द ही प्रगट नहीं रियो, थाने आ जाए कीकर भाई? आई तो महाराज भेद बता रिया है। ओहू अजपो, अजपो अठे मन ने बतायो। इण मन ने भी तू साथे लगा, वो अजपो तो दूसरी बात है। जिण दिन जपणो भी नहीं पड़े, वो तो परमात्मा री सत्ता जिण दिन प्रगट हो जाए ना, अगम देश में जाओ परा। अठे तो मन ने ही बतायो है, वो अजपो अठे नहीं है। अठे अजपो रह जाए। आज तो विधि बता रही है। शब्द ही कोनी प्रगट कियो, विधि नहीं आई। हाँ, विधि नहीं आई, मन ही नहीं आई, हाल तो मन तो भाग रियो। मन तो भाग रियो थारो। पहले मन ने लगाओ। ए वास्ते मन ने कियो अठे मन ने। ओहू अजपो संग कर, सोवंग श्वासा जाण। ऊ सांस ने तू जाण। पिछाण सांस। पिछाण, तू पिछाण उने। हाँ। ऊ सांस आवे कि नहीं आवे? सोवंग सांसा जाण, रोम मोरत जीभ सूं, धरे बीच में हाथ। तुलवा सांसा रे साथे। तुलवा सांस गए मन पहुना। अरे तुलवा सांसा रे साथे सिमरण करो। बीच में धरे बीच में आण, तबे ने अंछर आवे। इण चक्के बिन मेल पीठरा कदे न पावे। मेल दसों द्वार और पीठ रो रस्तो, छह चीजां रो मेल लिया बिना खुले कोनी। छह चीजां रो मेल लिया बिना खुले कोनी। अबे बताइयो थां, छह चीजां किसी किसी री भाई? अब बात बताइयो नी महाराज, छह चीजां किसी है? हाँ, सांस, उसांस, ररो और ममो। हाँ, मन और, हाँ, ए पांच लेता ही छठो आई। छह ने अंचर आ जाई और ने अंचर आया बिना पीठ रो रस्तो खुले कोनी। महाराज आके ये पांच तो है ही, और छठो कईं है? ने अंचर, वो आया बिना पीठ रो रस्तो खुले कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ओहू सोहू लिंग है। देखो महाराज कईं कह रहे, कैसी बातें बता रहे। ओहू सोहू लिंग है, श्वासा पुरुष शरीर है, ररंकार सो बीज है, ममंकार बिंद बीज। संसार री उत्पत्ति कणे रेवे? रज और बीज दोनों मिले, जणे संसार री उत्पत्ति रेवे। माया ब्रह्म दोनों मिले, जणे रचना रेवे संसार री। अठे इणी तरह बतायो, ओं कई है, सोहम कई है, लिंग कुण है, पुरुष कुण है, सांसा कई है, आ रीति बता रिया महाराज। तुम मंकार बिंद भीर, ममंकार बिंद भीर, भग इच्छा सो होई, भग इच्छा सो होई। इच्छा नहीं है, मान लो, इच्छा नहीं है, मान लो स्त्री री इच्छा नहीं है, पुरुष री इच्छा नहीं है, और हमेशा साथ करे, उणने गर्भ नहीं ठहरे, उणने गर्भ नहीं ठहरे। रुत बिन दिया दान री, महाराज दूजी जगह बतावे, रुत बिन दिया दान री, नहीं ठहरे बाल गर्भ के माय। अगर स्त्री रुतवंती नहीं है, उणी इच्छा नहीं तो गर्भ नहीं ठहरे। अगर कोई री दान लेवण री इच्छा नहीं है, थां जबरदस्ती उणने दान दे रिया हो, वो फल थाने कोनी लागे। रुत बिना दिया दान रे, नहीं ठहरे बाल गर्भ के माय। एक चीज रे साथ कई चीजां बताई दी महाराज, हैं? तो कई समझावे महाराज कि ममंकार बिंद भीर, भंग इच्छा सो होई, सुरत कंवल तां माय। अठीने भी सुरत भी लगाणी पड़े। सुरत कंवल तां माय, प्रीत नारी कहूँ तोई। अगर प्रीत नहीं है, प्रेम नहीं है, तो जागत नहीं रेवे। सुखराम भोग ये करे, जीभ सेज पर आय, तो जीव उलट आदगर, मिले ब्रह्म में जाय। सिख भूत, अबे वो शिष्य पूछ रियो विठलराव, शिष्य अबे शिष्यपणो धारण करियो वो, अबे शिष्य रूप महाराज ने पूछ रियो है, हे महाराज, हे सतगुरु जी महाराज, शिष्य बूझे गुरुदेव कूं, मोकूं कहो समझाय, जीव ब्रह्म सूं बीछड़ियो, किस कारण जन राय। हे महाराज, ओ जीवड़ो है, वो ब्रह्म रा देश हूँ बिछड़ने आयो तो आयो की, कई कारण है, क्यों आयो अठे वो? किस कारण जन राय, कांय आयो जग माही, कई भोळप ही इणा मायने, कण भोळप कण रिसाई, कई उठूं रिसाई ने आई गयो, कण माया रस ताई, कई अठे माया रो रस लेवणे आयो, हैं? अब तलपे ब्रह्म लोक कूं, अबे वापिस ब्रह्म लोक में जावण ने तड़पण है इने, तो आ महाराज आयो ही क्यों पहले? आयो ही क्यों महाराज? हैं? तब तलपे ब्रह्म लोक कूं, कहो किस कारण आय। शिष बूझे गुरुदेव कूं, मोकूं कहो समझाय। क्या दुख तो ब्रह्म लोक में, वहां पर ले रियो नी, सती रचना री नी, उठे कई दुख हो महाराज, उठूं बिछड़ने अठे आयो क्यों है? क्या सुख तो नाय, उठे कई सुख कोनी है, कई दुख हो उठे, कई सुख कोनी हो। क्यों आयो तज धाम के, क्यों पड़ियो फंद माय, क्यों पड़ियो फंद माय, दया कर रीत बताओ, दया कर अर वा रीति मने बताओ। ब्रह्म जीव हुवे काई? अबे वो जीवड़ो, ब्रह्म वो जीव क्यों हो गयो? वो जीव आई गयो इण मांय जीव भाव। अबे वो पाछो ब्रह्म कीकर रेवे महाराज? ब्रह्म हुवे काई, अरथ यो सो जर लावो। वो जीवपणो खत्म कीकर वे जावे और वापस ब्रह्म कीकर वे जावे? वा कई रीति है, सो जो लावो। अब ब्रह्म होने को आवद रे, अब ब्रह्म होने वास्ते तड़प रियो है, पहले आयो काई? तो महाराज, ओ तो आयो ही कई वास्ते महाराज? क्या दुख तो ब्रह्म लोक में, क्या सुख तो नाय, जीव ब्रह्म से बिछड़्यो। विठलराव कह रियो है, विठलराव ने जितनी जानकारी है जको कह रियो है, महाराज ने पूछ रियो है कि जीव ब्रह्म ते बिछड़्यो, यूं के सब ही ज्ञान, जो चार ही ज्ञान है, सभी के या बात। वे तो आ बात कह रिया है, वहां कुछ न्यारो जीव थो, कन ब्रह्म एको ही ध्यान, कई न्यारो हो या वही है। के वही हो? कन ब्रह्म एक ही ध्यान, ब्रह्म से बिछड़्यो काई, वां कार्यो निदान काई, आयो जग माही। ओ आटो मुझ खोल के, कहिए हे ज्यूं आण। जको है, जको सही चीज मने बताओ। जीव ब्रह्म ते विचरियो, यूं कहे सबही ज्ञान। अबे कांई कह रिया, वो ही विचड़ाव कह रियो। महाराज, म्हारे तो भरम पैदा रह गयो कि भाई कांई के वो ही ब्रह्म जीव है, कन वो न्यारो होय। वो ही ब्रह्म रो है, जीव है, पद है कि कोई दूजो है? के आयो वां फूट कर, तो फूट न आयो। के कहिए गुरु मोय, से कहिए गुरु मोय, ऐसो कहे सब कोई, सब कोई सत स्वरूप कन फूटर जिम होई। सतस्वरूप या कोई फूट रहा है। सतस्वरूप कठे आयो? हाँ, या फूट रहा है। या फूट ना आयो? सतस्वरूप ही या फूट रहा है। वां यां कहो क्या फेर है? आ कीनी सतस्वरूप री बात। हाँ। वो सतस्वरूप परमात्मा रो देश और ब्रह्म रो देश एक ही है कांई? आप कह रिया हो सतस्वरूप रो देश और एक ब्रह्म रो देश, वो एक ही है कि दो है? इणरो मने आटो खोल ने बताओ। फेर सो विध कहिए मोय, वो ही ब्रह्म कन जीव है, कन वो न्यारो होय। आ बात पूछी विठलराव, जणे सतगुरु सुखराम जी महाराज वापिस उणने विठलराव ने समझावे। कांई समझावे? जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान। कान देने सभी सुणजो। हे शिष सुण दे कान, पार ब्रह्म इण जीव को निर्णो कहूँ सब आण। पार ब्रह्म रो और इण जीव रो मैं निर्णो कर और मैं थाने बताऊं। देखो, वे तो मस्ती ले रिया है। देखो बढ़िया, वेने तो सुन समाधि लागी है। देखो, घणा री रोटी जीम ली, रोटी जीम ली ने हलाटा काढ रिया है। तीन लोक रो आनंद ले रिया है। निर्णो कहूँ सब आण, निर्णो कहूँ सब आण, भरम राखूं नहीं कांई। जीव ब्रह्म है दोय। कांई कह रिया देखो, जीव ब्रह्म है दो, जीव अलग है, ब्रह्म अलग है। आस ऐसी विध होई, पूत पिता सूं बिछड़्यो। जितरे पिता हो, कठे हो पिता? पिता हो बिरगुटी रे मायने, माया ब्रह्म रो संजोग रियो, बिंद रूप गर्भवास में आयो। पूत पिता सूं बिछड़्यो, ये गत वां भी हो जाण। अठे गति है, जको गति भी तू उठे जाण। आस ऐसी विध होई, पूत पिता सूं बिछड़्यो, ये गत वां सो जाण। जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान। पूत पिता के मांय है, यूं ब्रह्म में जीव होय। वां जीव न्यारो उपजे, वां भी आ गत होय। आपां आया कठों? पिताजी री बिरगुटी हूँ आया कि नहीं आया? हाँ। थे रो न मैं रूं। हाँ भाई, फिर बड़ा नेरा रेगा नी। इणी तरह वो पार ब्रह्म रा देश हूँ वो जीव आयो है। आयो है। वां भी आ गत होय, नार नर वां भी होही। वहां सुणो ब्रह्म बोहार, भोग सारा कहूँ तोही। अबे वठा रा भोग बताऊं और अठा रा भी भोग बताऊं। सुखराम कहे शिष सांभळो, वां ब्रह्म दुख नहीं कोई। उण ब्रह्म रा देश में ब्रह्म मांय सुख दुख नहीं। उण देश रा मांय ना तो दुख हो और ना सुख हो। माया दुख को रूप, इण मांय माया का शरीर, इण मांय आवता ही अनेक तरह रो दुख पैदा रह गयो। पूत पिता के मांय है, यूं ब्रह्म में जीव होय। यां ज्यूं पेड़ियां उतरे। देखो पाछो वापिस आपां ने संसार रो दृष्टांत देने बतावे। आगे आओ आगे। यां जीव पीढ़ियां उतरी। पहली पीढ़ी आयो कठूं? पार ब्रह्म रे मांयनूं आयो जीव शिव ब्रह्म में। कठूं आयो? पार ब्रह्म शिव ब्रह्म में आयो और शिव ब्रह्म चिदानंद ब्रह्म में आयो और चिदानंद ब्रह्म जीव भाव में आई गयो। पार ब्रह्म रे मायने राजा हो, कई हो उठे? राजा हो। और वठूं छिटक ने नीचो आयो तो राजा रे छोटा भाई रेवे कि नी रेवे? ठाकर ठिकाणा मोटा ठाकर राजा महाराजा रेवे नी, वे केवे भाई छोटा भाई है। छोटा भाई ने पार ब्रह्म जीव शिव ब्रह्म में आयो, उठे छोटा भाई रा माये और शिव ब्रह्म रा मायनूं कठे आयो? चिदानंद ब्रह्म में। वठे 5, 8, 10 गांव रो ठाकर बन गयो है। और वठूं पाछो नीचे आयो जीव ब्रह्म में, वठे तो सिर्फ रेत रे समान रह गयो, बिल्कुल रेत रह गयो। तो कई समझे वे महाराज, यां जीव पीढ़ियां उतरी, पड़ी दुख में जाय, चौथी पीढ़ी रंक हुए। पार ब्रह्म, शिव ब्रह्म, चिदानंद ब्रह्म और जीव ब्रह्म रे मायने बिल्कुल, बिल्कुल रह गयो, जीव भाव आ गयो, रंक रह गयो। चौथी पीढ़ी रंक होय, ए मुख विष लिखाय, ए मुख विष लिखाय, जीव यूं आण कहायो। अठे आयो पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण और ए जितना भी ए सब मिल गया। अठे आईने एनो साथ कर लियो और विष खायो। और विष कई खायो? देखणो कई हो, देख लियो कई, सुणनो कई हो, सुण लियो कई, कर्म बंध गया, बंध तो है नी, कर्म तो बंध है, बोलणो कई, बोल गया कई। तो इणी तरह महाराज के बिल्कुल और रंक रह गयो, रंक रह गयो। ए मुख विष लिखाय, ए मुख विष लिखाय, जीव यूं आण कहायो। आपां खराब नी देख्या कई? महाराज रो जब तक धर्म नी मिलियो आपां ने, कितना खराब देख्या, कितना सुणिया, कितना फागण बोलिया, हैं? विष खायो कि नी खायो? हैं? आज भी खा लिया। तो ये वास्ते महाराज के है, ए मुख विष लिखाय, ए मुख विष लिखाय, जीव यूं आण कहायो। अपना स्वरूप ने भूल गयो। अरे मैं तो ब्रह्म हूँ, ये तो अठे मिल्योड़ा है, हैं? हाँ, जात पात कुल छोड़, अरे अपनी जाति ने छोड़ दी, अपनी पाति ने छोड़ दी, किनो संग कर लियो? एने वेश्या रो संग कर लियो। किनो संग कर लियो? वेश्या रो संग। महाराज लिखियो है, पनीर के दिया। जात पात कुल छोड़ संग वेश्या सूं लायो। सुखराम कहे यूं ब्रह्म सूं बिछड़ जीव हुओ आय। या जीव पीढ़ियां उतरी, पड़े दुख में जाय। ब्रह्म सून परब्रह्म के, फिर और दूजी रीति बतावे महाराज। ब्रह्म और परब्रह्म रे, सून रे, आपस रे मायने विचार बणियो, भोग रियो, संजोग रियो, हैं? ब्रह्म सून परब्रह्म के संगम बणियो तिण बार। शिव ब्रह्म, शिव ब्रह्म जठूं आपां ने रूप मिलियो, रूप मिलियो आपां ने। शिव ब्रह्म पुत्र सो उपजे, महासून धीव लार। महासून धीव लार अबे संजम या होए। चेतन सकल विचार, चेतन रे और शक्ति रे, चेतन और शक्ति रे। हाँ, विचार बणियो आपस रे मायने। चिदानंद और शक्ति के बणियो भोग तिण बार। अठे ही तो बणे, पिता री बिरगुटी कठे है? इण बिरगुटी तो बिंद उतरे है। चेतन चेतन शक्त विचार पुत्र पुत्री ये दोही। सुखराम कहे अब सकत रे चेतन लागो लार। अगर चेतना नहीं है, जड़ है, जड़ ऊं पैदा नहीं रेवे। अगर मतलब जड़ तत्व कोई पैदा रेवे नहीं, वो भी चेतन और शक्ति भी चेतन, माया, ए दोनों रो संजोग रियो, संजोग रहता ही तीजी चीज प्रकट हुई। चेतन लागो लार, ब्रह्म सून परब्रह्म के संगम बणियो तिण बार। चिदानंद और सगत के बणियो भोग तिण बार। मैं तत इच्छा, इन सबां री पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, जितनी भी उत्पत्ति है, वा पारब्रह्म परमात्मा रा देह सूं है, एक दूसरा सूं बंधियोड़ा है। पांच तत्वों, 25 प्रकृति री भी, 25 प्रकृति है कुण है? आदि भवानी शक्ति है, जिने ब्रह्मा विष्णु महेश री माता भी केवे, जिने अपनी भी माता, अपनी भी उत्पत्ति है नी सा। पांच तत्वों, 25 प्रकृति री भी, 25 प्रकृति तीन गुण बणिया और तीन गुण देखो हर प्राणी रे मांय है। तो ई वास्ते चित्तानंद और सकत की बणियो भोग तिण मार। महत तत इच्छा दोय बालक उपज्या लार। बालक उपज्या लार अबे यां से संग होई। मंछा पुत्री वीर अहूँ बेटो कहूँ तोई। अहूँ केवे अहंकार, अहंकार अपणे मांय आयो कि नहीं आयो? हाँ? अहंकार आयो गयो। जिण टेम रा हाव छोटा कारण पण में अहंकार हो कईं। ज्यों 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 माया रो भेद ज्यादा रियो। सुखराम कहे अहंकार के मंछा से हुओ प्यार है। चिंदानंद और सकत के बणियो भोग तिण वार। जीव पुरुष रे नारी कुण है? जीव पुरुष रे नारी कुण है? मम अहंकार संग होई नार मंछा कहूँ तोई। तासूं उत्पत जीव तत ब्रह्मंड कहूँ तोई। देखो, पछे अहंकार री उत्पत्ति बतावे महाराज। इनकी सो औलाद दोय मारग होई चाली। तब चित्तानंद सुण सकत आण रीतां सब पाली। जितनी भी उठा री रीति है, सब उठा री रीतां ने छोड़ परी और अठा री रीतां ने आपां धारण करी। तो उण टेम रा कियो भी हो, दोनों चालो एकठा, न्यारी दिशा मत ताण। ए न्यारी न्यारी ताणण ने लाग्या, जणे देखो माया रो ऐसो भेद रह गयो, वो ब्रह्म री भक्ति करने पाछो जीव तो जमने डूब गयो, जिण टेम रा सृष्टि री रचना री। जद सृष्टि री रचना री नी, जणे कियो रे भाई ये जीव ठेरे कोनी, इतना जीव बणाया और चलिया गया, चलिया गया। जब कई करियो, कई तरह रा रोग पैदा करिया, कई तरह री इच्छा पैदा करी। उण टेम रा नहीं हा, वे तो उण टेम रा तो ब्रह्म रो ध्यान कर और वापिस ब्रह्म में समाई जाता। न्यारी दिशा मत ताण, दोनों फूट्या कुछ नहीं, कही चिदानंद आण। देखो महाराज पाछो लिख दिया। अहंकार से उपजे पांच तत्व परवाण, ब्रह्मंड पवन तेज जल। पांच तत्व किसा है? देखो महाराज कई है। अबे थारा मायने आकाश तत्व को कई है? थारा मायने आकाश तत्व कई है, बोलो। जल तत्व कई है? हेंगों पहले तो, मतलब, हेंगों पहले कई है? आकाश तत्व। फिर बाद रे मायने वायु तत्व। थारा मायने वायु तत्व कई है? श्वासा। हाँ, अच्छी बात बताई दी। और जल तत्व कई है? खून। वो भी बात सही है। और थारा मायने अग्नि तत्व है, जो स्वरूप वो तेज दिख रियो है, नहीं तेज दिख रियो है, आंखें वगैरह, हाँ। और पृथ्वी तत्व कई है? हड्डियां। अब इना मायने आकाश तत्व कई है? दसों द्वार की पोल। हैं? दसों द्वार की पोल। हैं? अरे वाह, वाह, हकाबत करो। हाँ, दूजोड़ा बताओ कोई। पोल, पोल, सुन, बिल्कुल सुन, बिल्कुल सही है। पोल है, दसों एक रुमावली रे बीच में, रुमावली रे बीच में जगह है, पोल है, पोल, हर प्राणी रे मायने पोल है, पोल है जो कोई आकाश तत्व है, सुर तत्व है। बहुत बड़ी भारी बात है जी। काले एक भाई पूछ लियो अठे माने कि भाई साहब, ये चारों चीजां तो है, वो पांच वो है, वो आकाश तत्व कई है शरीर है। बिल्कुल सही बताया। सही बताया। हाँ, बिल्कुल सही बताया। सही है। हाँ, तो बैठो, क्यों नहीं, मलो, आओ। आओ। तो ये वास्ते महाराज फरमावे है, अहंकार से उपना पांच तत्व परवाण, ब्रह्म